घणी चिंता ना करया कर। अन जद भी जरूरत पड़े, जद मन्ने याद कर लिया कर बस। ठीक सै, कर ल्यूंगी याद। इब मैं चालूं। इब कित चाली? यार, तू पागल है के? गांव है यो, कोई भी देख लेगा, के सोचेगा? फिर देखण दे, देखेगा तो अपना के बिगाड़ लेगा। तू अपनी हरकतां पर कंट्रोल करया कर थोड़ा सा। काबू के कोनी रहे हाथ, मैं के करूं? तो इनने बांध के आया कर। अच्छा, बांध दूं इन बाळां, तेरी घेटी बांध दूं, हाँ? ठीक सै, मैं चालूं। कौन था यो? कॉलेज दोस्त था। कॉलेज दोस्त था, फिर यो बाळां क्यां छेड़ै था? फेर बाळां के तो हाथ लगाया, किमे घिस गया मेरा? अच्छा है, इतनी बड़ी होगी तू, जबान लाण लागी। भाई। शर्म सा है नहीं तेरै? तो कर के दिया इसा मन्ने शर्म नै? ए, क्यों घर की नाक कटवावै तू? रहण दे, ये प्रवचन मेरे ते ना दिया कर। छोड़ी मैं धर दूंगा तेरे, बता दी है, मैं कोनी देखूंगा। नू कुकर मार देगा, सुन्नी समझ ली के? मैं नू कहूँ, तू चुप हो जा, और आगे इसी हरकत नहीं होनी चाहिए। हरकत ना मन्ने किते ना किसी ने लेके भाजी। सुणे, रुकिए बेबे एक बार। के है? बेबे, आराम तै सोच के देख, अपनी इज्जत जा है इसमें। अरे प्यार प्यूर किमे कोनी होंदे, मैं समझूं सारी बातां ने। ले, धक्का तै प्यार बना दिया। दोस्त, दोस्त, दोस्त है। दोस्त हो के है, नू तो बता दे। उर्रे, फ्रेंड कोनी होंदा के कोई? थारा कोई दोस्त कोनी? दोस्त होया करे आदमी का, छोरे का। अच्छा, कौन सी किताब में लिख रखा है? दिखाइए एक बार वा। तू इतनी ना बोलै छोरी, मैं फिर मुंह भी तोड़ दिया करूं। इज्जत की बात आए बस, मैं कोनी देखूं बाण है के है। तू मेरे हाथ लगा के दिखा दिए, मारना तो बहुत दूर की बात। कोनी चुप होवै, चर चर बोलण लाग रही है, उल्टे काम करे फिर। आइए तू घर नै, मैं बताऊं तन्ने। चल, घर नै, के करे घर नै तू? बाबू। हाँ बेटा। समझा ले उसने, सारी हद पार कर दी है। ये किसने के कह दिया? क्यां तै इतना छो ठा री है? बजरंग ने। बजरंग ने? बजरंग ने के कर दिया? शर्म आवै मन्ने बतांदी हाणी। उसकी इतनी हिम्मत है? डिम्पल, लाठी काढ के ल्या, पसारांगे आज उन्ने। रुक जा बाबू, एक बार बात का बेरा पाड़ ले के है। ये बात का के बेरा पाड़ना है? ये तो अपनी भाण ती उल्टा बोल गया। अपणा कुणबा का वो, अर भाई लागै, तन्ने बेरा कोनी व्यवहार किसा उसका। अच्छा, तेरे कहण का मतलब के है? मैं झूठ बोलूं हूँ? मन्ने तेरा सारा बेरा है, तू चुप चाली रह्या कर, सीधी जाया कर, सीधी आया कर, घणे पाड़ी तिवाड़ी ना करे। तू चुप हो जा, ना तेरे लागेंगे उसते पहले। छोटा है, छोटा बण के रह जा, तन्ने बेरा है क्या है का? तू जा रे, लाठी काढ के ल्या। बाबू, मैं सही कहूँ, मान जा। फालतू मन्ने बोले ना, धरूंगा कान पे। और तन्ने एक बात बताऊं, आज नहीं रोका गया ने, तो वो और काम करेगा उल्टे। या छोरी नाश करवावैगी, थम देख लियो। छोरा, तू घणा मत ना बोल ले, नहीं पिट जाएगा, बता दी है। सही बोलूं मैं। मैं नू कहूँ जुबान ने चुप कर ले, मान जा, भीतर ने जाके मर ले। जो हमने करना अपने आप कर लेंगे। ठीक सै बाबू। खड़ा रह यार। आज के आर के पार। बजरंग, बजरंग, ओ छोरे, बाहर लिकड़। के बात होगी कुंडू? कित सै वो शेर, उसने काढ बाहर ने, आज पसारां ही उसने। अरे किमे होया भी होगा। बात भी वो ए बतावैगा। नू सर पर चढ़ रे। क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? मेरी छोरी ने छेड़ कै आया, तमन्ना ने। अरे शर्म आणी चाहिए, के बोल रहा है तू? शर्म तो तेरे छोरे ने आणी चाहिए, उसकी भाण लागै सै वा। जब तन्ने बेरा ए सै इस बात का, अक उसकी भाण लागै सै, तो वो अपणी ए भाण ने छेड़ेगा के? शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, क्यों बेशरम हो रहा है? बेशरम तो तेरा छोरा हो रहा ताई, काढ उसने घुरखण में तै, उसने हम देखांगे। कोई बात ना भाई, चुप हो जा। अर मैं हाथ जोड़ू हूँ, थम चले जाओ आड़े तै, मेरा छोरा कोनी घर नै। ना तेरा छोरा ही रहेगा गाम में, आज उन्ने पसारांगे, अपणी छोरी तै कह के आ रह्या सूं मैं। कुंडू, गाम ने बेरा, राम ने बेरा, मेरा छोरा सीधा जा है, सीधा आवै है। मेरी छोरी झूठ ना बोलै, कुण अपणी उड़ावैगी अपणे आप? तो इब थम उड़ाण लाग रे, इतना तेज बोलण लाग रहा, लोगां ने सुणदी कोन्या। बेटी की जात सै वा। एक काम करिए ताई, उसने कह दिए, जड़ै फंस गया ना, उड़ै तोड़ांगे। भाई समझा देंगे उसने, चा बूझ लेंगे, आ लेण दे उसने। समझाणा के है, अपणे आप देख लेंगे इब हम। तेरा भरेगा के नहीं? मेरा तो भर रहा है। वो कुंडू चाचा आया था। क्या हो गया? लठ लेके आए थे। पहले मेरी बात का जवाब दे, के करके आया है? किम्मे कोनी, मन्ने वा छोरी धमका दी वा। क्यां तै धमका दी? जरूरी है तेरे ती बतानी सारी बात है? मेरे ती बतानी तो जरूरी कोनी, फिर तू क्यों समाज सेवी बन रहा है? जरूरी देश का ठेका लेना? समाज सेवी ने के बता, कुणबे की छोरी है, भाण सै मेरी। आप तो भाण मानो हो, अगले तो लठ लेके आए थे, शुक्र है पाए कोनी आप, नी के बेरा के करके जा रहे। हाँ, के करे थे? चाय पीनी के? बना ले, लड्डू वगैरह स्वाद लगेगी। फिर कल घरे ने किमे बात तो नहीं हुई? बात तो हुई थी, पर मन्ने संभाल ली। अर घर क्यां ने सारा इल्जाम उसे पर लगा दिया, अक तू झूठ बोला है छोरी ने खराब करण खातर। यो काम सही होया, इब कोई चिंता नहीं आपां ने। चिंता करण की बात सै, इब आपां नोटिस में आ गए हाँ, अर ध्यान राखना पड़ेगा। मन्ने तो गांव में छोड़ण ना जाया कर, मैं आपे चली जाऊंगी। क्यों यार, तू टेम्पो में धक्के खांदी हांडेगी, मन्ने अच्छा लगेगा? यार, थोड़ी दूर की तो बात रह जा है। अर जे घर क्यां ने बेरा पाट ग्या अर शक हो गया, अर फिर के होवेगा, बेरा है ना? फिर ब्याह हो जाएगा। हाँ, ब्याह हो जाएगा, इतना आसान है ब्याह करना? तो? बेरा कोनी किसे है मेरे घर के। किसे है मेरे घर के, किसे है मेरे घर के, नू कह के बार बार मन्ने डराया ना कर। एक ना एक दिन तो आपां सारां के स्यामी आणा ही पड़ेगा। हाँ, तो जिस दिन सामने आवांगे उस दिन देखांगे ना। तू पहले ही क्यों ओपन होण लाग रहा है? नू कहा करे, प्यार जितना छुपाया जा ना, उतना ही अच्छा रहे। और के नू बैठा है, ले। ले तो, तेरी बात तै चिंता होगी थी मन्ने तो। अच्छा, इब इन बातां पे ध्यान भी दे लिए, जै इसी चिंता है तो। ध्यान वाली बात तो मूड पर डिपेंड करे है। जिस दिन जी करा, तेरे गाम में तै ठा ले जाऊंगा तन्ने। यार, सारी हाण ए बदमाशी वाली बात ना करया कर, मन्ने बेरा है तू बदमाश सै बड्डा। मैं किम्मे कोनी, मैं शरीफ सूं। रहण दे, पर इस बदमाश से डरणी डरे है, मैं ना डरती। छोटी मोटी चोरी करके काम चलाऊं, बदमाश थोड़ी ना हूँ। अच्छा, फिर मैं चोर की घर आली? पुंडू भाई, बालक आली बात ना करे, ठीक सै? गाय दूध करण में कोई फायदा कोन्या। छोरी का तो काम सै, बैठ कर सुलझा लेंगे। छोरी आली बात बर्दाश्त ना हो कती। अरे तू बैठ, आ जा, बात सुलझावांगे। राम राम भाई। राम राम भाई। हनुमान, छोरा के खाकर छोड़ दिया भाई तने? शर्म आवै सै? अरे घर कुणबे की बात सै, सारी गाम की पंचायत होगी तो बेइज्जती किसकी होगी रे? अरे थारी तो होगी, किमी सोच लियो। सरपंच साहब, छोरा की कोई गलती कोनी, हमने दाऊं तसल्ली करी है। छोरा नू कहता या एंड बैंड चल थी और उसने थोड़ी सी धमका दी। देख लिया भाई, इबी भी छोरी के ऊपर आरोप लगाण लाग रहे सै। कुंडू भाई रुक जा, मैं बात करूँ सूं ना। हनुमान, छोरा ने बुला भाई एक बार। बजरंग रे, बाहर आ। पूछ ले भाई, के पूछना है? के बात थी बजरंग? किम्मे कोनी चाचा, या जा थी, मने ठीक कोनी लागी, धमका दी मने। तन छोरी तै कही किमी, तू इन तै कह दे रे, ये आप समझा दे रे भाई। चाचा, कई बात इसी हो हैं जो मौका पे कही जा हैं। कौन डटेगा गाय मेरे पे, कह दी मने। बनाऊं कितना मैं, किमे घणा सांड हो रहा तू, हैं? हैं? अरे नू ना हो ले। जान तो मार दूंगा ना मेरी भाण ती किमे कह दी तो। हाँ भाई, नू ही सुन झगड़ा करो थे, फिर मन्ने क्यों बुलाओ थे? आपे कर लियो रे, कोई बात हुई? नहीं, भाण इसकी भी तो थी, इसने गलत चलदी रोक दी, तब भुंडी कर दी के? भाण थी ना, तो बिठा के समझावे रे, छेड़न की जरूरत कोन थी। कित्ते गोली ना मारी उसके। अरे इन राह की तो बात कही होगी, कुर्ते में। अरे नू बतावन तू। अरे ओ छोरा, बोले। रुक छोरा। ओ छोरा, आड़े खड़्या रहिए। बजरंग, जो बात सै ना, बतांदा क्यां कोनी भाई? मैं बताऊंगी, यो क्यों बताओगा? मैं आण लाग रही थी और मेरा हाथ पकड़ के किमी किमी कहण लाग गया। अरे, अरे, के कर है? हैं? ओ छोरा। नू ना हो ले। अरे, नू ना हो ले ना। छोरा सही करे सरपंच साहब, खोट में सै, ज्यादा ना बोलता, बोले ने। फिर इस बात ने सुलझाओगे, कोन सुलझाओगे, उलझाओगे इस बात ने। सुलझ तो रही, और क्या करोगे? बता। बता के? थप्पड़ मारा आपसरी में। बीच में बड़न की जरूरत ना सै। फिर क्यों बुला के ले आया था मन्ने? कर लिया फैसला। ये तो ऐसा कराई कर। समझदार आदमी होगी, फेर अठावा है। अरे ने माफी मांग ली, नु किमी कोन कही। यो इब क्यों कोनी बोलता फूफा? चाहे झूठा यो हो, चाहे झूठी तू हो, एक तो सै जरूर है। ना सुन्नी मान रखी ना छोरी, कोई कोना आगे पाछे। म्हारी छोरी झूठी हो ना, तो या बोलै कोनी रे इतनी। हनुमान के करे भाई, यो तो छोरा बेशरम हो ही लिया। कुंडू भाई, आप में तो बड्डा है, इसकी पगड़ी तुरवाओगा रे? ठीक सै, पर समझा दिए अपने छोरे नै, जै मेरी छोरी धोरै दीख भी गया ना, तो काट के दाब देंगे, छोरे की बाट देखेगा। चल रे। हाँ भाई, शर्म आवै सै। अरे तन्नै तेरे बाप की पगड़ी ठोकरां में रुढ़ा दी। शर्म कर ले थोड़ी घणी। नू ही पढ़ा लिखा के, नू ही बड्डा करया है के? माँ बाप की इज्जत होया करे। अरे। समझा ले भाई हनुमान इसनै ठीक सै, ना फेर कदे पंगा होंदा हांडेगा। ठीक सै भाई। ये दिन देखण खातर पैदा करया था के हमनै तू? जब तेरी गलती थी, तो तू हमनै बता देंदा, हम उनके पैर पकड़ आंदे घरां जा कै नै। म्हारी बेइज्जती करवाणी जरूरी थी के तन्नै? अड़ै पंचायत करवाई घर में, के कहेंगे लोग बाहर के हमनै? रे तू ब्याह तै आया सै, शर्म कर ले किमे। तेरे तै पूछी थी ना मन्नै, जिब जवाब क्यां तै कोनी दिया, मेरी बेइज्जती करा दी गाम के बीच में। मेरी आंख्यां आगे दूर ले जा इसनै। हो ले भीतर नै जा, चल्या जा। लोगां आगे मैं तो झूठी गवाही देंदा हांडू था, मेरे छोरा बरगा कोई कोनी। तू तो न्यू कह था मन्नै वा धमकाई थी थोड़ी सी। न्यू के देखे है? ठीक सै, जा काम कर ले तू। मैं अपना काम ए करूँ हूँ, के कमी रह गई थी तेरे घर में? शर्म कोनी आई? वा भी बाहण ए, कती डूब लिया। रोकै क्यां तै है? मार। इब तो मेरे ही मारेगा। दूसरी दिखण लागी। हो जा चुप तैं। कोनी होऊं चुप, जवाब चाहिए। तन्नै मैं दे दूंगा जवाब इबे। के कसर रह रही थी इसी? मार नै। तन्नै लुगाई की जरूरत के है? तेरी बाहण कमी पूरी करण लाग रही तेरी। भींचूंगा घेटी, बता दी है। मेरी घेटी क्यों भींचै है? खुद मर जांदा। ठीक सै, कहण लाग रही रे। धक्के ना मारै, आप चली जांगी, सार लिए तेरी बाहण तै। मौसा, मन्नै या उम्मीद कोनी थी थारे ऊपर। सुसरा डूब्या पड़्या है। जै इसनै ये गलत काम करने थे, तो परथाला करना जरूरी था? आज भीतरला में दुख हो रहा मेरे, इसा गंदा परिवार में हमने छोरी दे दी। संदीप, क्यां तै सां बेटा गंदे, गलती इंसान तै होया करे है। रजनी, कित जागी बेटी? मेरे घरां जांगी माँ, इसनै तो मेरी जरूरत सै कोनी, मैं आड़ै रह के के करूंगी? ए बेटी, वो तो डूब ए लिया, तू क्यों अपना घर उजाड़ै है? अर उसकी इतनी जात तारी है, इब तो सुधरेगा। बाबू, आदत आळा की आदत ना जाया करै, फेर गोबर खागा किते न किते। रजनी, मान जा बेटी, समझा देंगे उसनै। अर तू चली जागी, म्हारा कौण सै आड़ै? ए बेटी, वो छोरे नै तो बेइज्जती करा ए दी, अर जै तू पाट आगी, तो हम किते मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। बाबू, मैं भी कोनी मुंह दिखाण जोगी, मैं कोन डटूं। चल भाई। ए म्हारे कानी देख ले। के देखूं बाबू? हाथ जुड़वा ले बेटी। ना माँ, हाथ उससे आगे जोड़िए। कित जाओ? म्हारे घरां जावां हां, और कित जावांगे? न्यू के देखै है? के जरूरत है तन्नै मेरी? चल रे। डट जा एक बार। चाल संदीप एक बार। क्यों चाल? इब के रह गया? मन्नै बात करनी तेरे तै। मन्नै कोई बात कोनी करनी। चाल रे संदीप एक बार। क्यों चाल? इसकै आगे ही कर। चली जाइए, मैं कोनी रोकदा तन्नै। चाल एक बार। तो जो बात करनी इसकै आगे कर ले। चलो जी, आवै है, चलो। बता बेबे। हाँ, आवै है, चाल। तन्नै सच्चाई का कोनी बेरा रजनी। सारा बेरा मन्नै सच्चाई का, इस तै फालतू सच्चाई के होगी? आराम तै। देख, पंचायत कर ली थी उननै, अर एक बार तमन्ना की बेइज्जती हो जा ना, तो न्यू कहा करैं छोरी की जात सै, एक बार इज्जत चली गई ना, तो उल्टी कोनी आवै। अर म्हारा के है, मर्द जात सै, दो दिन में भूल जाएंगे लोग। Our new ही ब्याह था मैं तो। तन्नै उनकी इज्जत तो दिखगी, अर भरी पंचायत में बाबू की पगड़ी उतरी वा, वा कोनी दिखी तन्नै? सोच के देख बावली, छोरी की इज्जत पगड़ी तै घणी बड़ी हो है। उसने इसा करया के है, न्यू तो बता दे। एक छोरे गेली थी। अर बात सुन, किते जिक्रा नहीं होणा चाहिए यो, ठीक सै ना? अर बुला ले उसनै। संदीप रै, आजा भीतरां नै। छोरी, तेरे तै कै बार कह ली, सूट सलवार पहर के जाया कर तू। क्यूँ भाई, तेरे के जोर पड़या? मेरा जोर पड़ रहा है, तू इन्नै काट दे अर सूट सलवार पहर ले। कोनी पहरती, मन्नै कोनी अच्छे लागते, पड़ जाऊँ हूँ मैं, मैं यही पहर के जाऊंगी। इनमें कोनी पड़ती तू, बकवास करे। तो रे अड़जूं किसमें है? बता। आए, के बात सै? किमे बात कोनी माँ। क्यों करे बात दाम है? न्यू कहे सूट सलवार पहर के जा, पैंट बुशर्ट नहीं पहरेगी। क्यों रे, इनमें के बुराई सै? बुराई, बुराई है माँ। एक बात बता, याड़ै शौक पूरे नहीं करेगी तो आगे जाके करेगी? के बेरा अगला परिवार किसा मिल जावे? तो माँ यो गाम है, न्यू भाण बेटी अच्छी लागे है, गाम तकरार करे है। चार दिन भूखा रह के देख ले, गाम खाण नै कोनी देवे और लोगां की बात सुनेगा के? के हो गया? क्या बात का रोला है? किमे कोनी बाबू, या मेरी किमे बात कोनी मानदी, मैं न्यू कहूँ थोड़ा ढंग तै रह्या कर। सुन ले रे छोरे, घणा चौधरी बनण की जरूरत ना है। या छोरी तेरी आंख्यां में कणक की ढाल रगड़े जा है। 24 घंटे क्यों पाछे पड़े रहा करी गए? बाबू सही है कहूँ मैं तो। के आग सही कह सै, अपणे तै मतलब राख्या करे। अर जे तन्नै घणे भाई अच्छे लागे हैं वे सूट सलवार, तो तू पहर लिया कर। घणी ना बोले तू। घणा तो तू मन्नै बोले, आजकल देखण लाग रहा हूँ तन्नै, घणी बात आ गई है। बाबू सही कहूँ, तू बिगाड़ेगा इस छोरी नै। किमे सही ना कहता, इसकी थोड़ी उठा बैठी कम करा दो बाहर नै। देख लिए बाबू। देख लिए। अर छोरी छोरी ना कहा कर, बेबे लागूं तेरी, बड्डी हूँ तेरे तै। अक्कल तो सै कोनी इसनै बोलण की। कोई ना, मत सुना किसी की। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल दीवाना। के भू हो थी? कोई बाट दिखाण लागी थी तू? यार बस लेट हो ही गई। फिर गुस्सा में क्यां तै आ रहे हो इतनी छोटी सी बात पे? आप के कदे लेट कोनी होंदे? अरे यार, तेरे खातर छोटी बात होगी। 1.5 घंटा हो गया उरे बाट देखते नै। 10 मिनट बाद तेरा जाण का टाइम हो जाएगा। अरे यार, मेरी फ्रेंड का एक्सीडेंट हो गया था, उससे मिलण चली गई थी मैं, ज्यां तै वार होगी। हाँ, तेरी फ्रेंड नै ना मरण दिए, उरे मैं बेशक मर जाऊं तेरे इंतजार में। ना उसनै मरण दूं, ना तन्नै। सॉरी, गलती होगी, आगां तै ध्यान रखूंगी। बेरा ना के ले रही इस सॉरी में, जदे पिंगला दे मन्नै। कान पड़ते। ले, आ जा इबे। ध्यान भी कोनी रखता छोटी छोटी बातां का। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। लोगां नै शर्म कती बेच के खा राखी है, अपणी औलाद तो काबू में कोनी, अर इल्जाम लगा दे होरां पे। मेरी सासू की नै बीच में तै पाड़ दूंगी। किसनै कहे तू? फिर के गलत कहूँ हूँ? सही ए तो बोलण लाग रही हूँ तेरे पे। तेरी छोरी तो बस की कोनी, हांडे वा लंगवाड़ियां गेले मुंह मार दी, इल्जाम लगा मेरे लोग पे। मेरी छोरी तै किमे कहण की जरूरत कोन्या, तेरा खसम काबू का कोन्या, उसनै चाहिए 70 लुगाई। मेरे तो मेरा खसम काबू का ए है, अपणे आली नै ब्याह दे टाइम तै पहले, नी भाजेगी किसे लंगवाड़े गेले। चली जा, तन्नै थोबड़े नै तोड़ दूंगी मैं तेरे। ते जा नै, कुतिया के कौन मुंह लागे। मेरी सासू रांड के नै ईंट मारूंगी सिर में, पाट जाएगा आड़े देख लिए। सुसरी रांड नै सारा दिन खराब कर दिया मेरा। अरे, कोई काम ढंग तै कर लेगा? क्या हो गया इब? खेत में गया था, वो बांध दोबारा करवाणा पड़ेगा। न्यू के न्यू लीकड़े खड़े सैं, फिर खा लिए गेहूं तू। तो फिर करवा देंगे, के दिक्कत सै? करवा देंगे। ट्रैक्टर के बाहर तै ल्याणा है। यार बाप बेटा नै एक दूसरे नै बोले जाइयो, चूड़ी पहर लियो। के बात होगी? के बात होगी के? वो और झूठे सी लुगाई बे कितनी बोलगी मन्नै। कौन सी लुगाई, किसने के कह दी तेरे तै? वा बजरंग की रांड। के बात होगी माँ, क्यों बताओ भी की? थारी छोरी काबू की कोनी, नू बोली, म्हारले पे तो झूठे इल्जाम लगाए हैं। फिर तेरे मुंह में जबान नहीं थी, अक हाथ नहीं थे, पकड़ के चोटी मारे धरती में बगा के। मन्ने तो इसी भूंडी भूंडी सुनाई से, अर वा तो और तक चली गई, ना तो बीच में तै पाड़ूं मैं उसने। कोई बात कोनी माँ, आराम तै काम लिया करें। अच्छी बात करे है, कोई बात कोनी माँ, इतनी बड़ी बड़ी बात कह दे हैं और तेरा एक के जवाब पावे है। भाई, रोला का मुंह काला हो है, जाके घर उलाहना दे आओ उनके। छोरा, तेरा हो लिया खून का पानी, ठीक? उलाहना पीछे दिया था, के उखाड़ लिया था आपां ने? ये बुलाने तै काम ना चले, उनका चाल के बक्कल तारना पड़ेगा, कई दिन हो लिए। बाबू, एक बार फिर सोच लियो। तू तो चुप रहा कर, तेरे तै कई बार कह रखी है, जब बड्डे बतलाते हो तो उनके बीच में ना बोल्या करें। इसने क्यों धमकाण लाग रहे सो? ये छो ना उसको ऊपर तारो। बाबू, घणी ए हो ली है, इब के फंस गया ना, उड़े उसकी जान तारांगे। बेटा, बेशक तार दिए, मैं अपने आप देख लूंगा पाछे के होगा। मारे क्यां तै है? मारूं नहीं तो के आरती तारूं तेरी? चाचे आगे के बुली फोके है तू? अर किसकी बात मान्ना? एक तो कुणबा अपना। जै इसी अपनी होंदी तो तेरी इज्जत उतरण दे के? तो डट जा। मैं तो डटे रही हूँ। तन्ने मेरी मानी? बेशरम है। क्या हो गया? माँ, नाश हो गया और के हो था? इब के नाश हो गया? चाची आगे एंड बैंड बोल के आई है या। चाची भी तो बोले थी माँ, तेरे पे तेरा लोग कोन्या डटदा, नू है। हाँ भाई, तू उसकी मात लेकर आ गया। वा क्यों बोली उल्टा सीधा फिर म्हारी बहू ने? और फिर साचली क्यों नहीं बतांदा? हाँ? चुप रह जा तू बस, बता रखी साचली। मैं तो चुप्पे हूँ। तू चुप हो जा, तू बोलण जोगा कोनी, सारा तेरे कारण हो रहा है। बहू ती किमे ना कह दिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरी बहू कोनी कहे जोगी? बहू ने क्या कर दिया? बहू गाल मचा के दंगाली है। नू बोली तमन्ना तो छोरा गेली हांडे है, किसे ने लेके भाजेगी, सारा काम तू तू करा दी उसकी। या तो गलती करी भाई उस बहू ने, समझावांगे, कोई बात ना, पीटे तो ना मान्या करे बालक। समझाण में क्या होगा, पहला तो इसने बेइज्जती करा दी, अर इब बहू ने जमा आग लगा दी। मैं किस किस के पायां में पगड़ी धरूं अपनी? हांडे जा फिर पगड़ी धरता, शर्म लिहाज तो सै कोनी इनके। बेशरम हो रहे हैं दोनों के दोनों। ये देख ले, जमा शरीफ बण्या हांडे है। म्हारा मरा गया, कौन सा कुआं में पड़ूं? यार तो करड़ा काम भाई, दो तीन आदमी लुगाई दिख जाओ, कस्ती टाटण लाग जा है। म्हारे आगे के करे थी तू? तो के गलत करूं थी? जो बात होगी, बात कही जागी। इस जीभ ने कुआं दाब भी लिया करे, सारी हाण चाचा चाचा करी जा, या कुआं मरवा के छोड़ेगी। हाँ, मैं तो माणस मरवाऊं हूँ, तेरे भी कई घा करवा दिए होंगे। गलती ने गलती भी मान्या करें। क्यों मानूं मैं गलती? जब मन्ने तो फेर फंस गई, तो सुसरी रांड का मुंह ना नहीं तोड़ दूंगी। एक आधी बात दाबण की भी होया करे। तू दाबेगा, मैं कोन दाबूं। खोट में भी कोनी, और फेर भी खोटे कुहावां। कई बार बिना खोट भी दबना पड़ जाया करे। तू दबदा होगा, मैं ना दबूं। के म्हारा खाण ने देके जा है? क्यों खामखा तेज तेज बोला है यार, इतनी ना बोल्या कर, ठीक सै? मैं तो हक की बात पे नू ही बोलूंगी। जै इस बार में जिक्र आ गया ना आज पाछे, मन्ने बता दिए। जै मेरा आगा आगी ना आज पाछे, तो मन्ने भी बता दिए। कोन माने? मान रही हूँ मैं, हाथ छोड़ दे मेरा। मैं इलाज कर दूंगा, बता दी है। के इलाज कर देगा? मेरे पे चारा चल है, अगले चाहे तेरा घर में लठ लेके बड़ जाओ, और तू के इलाज करेगा? इलाज तो तेरा मैं करवाऊंगी। इब बुलाऊं मेरे भाई ने। तेरा भाई तड़ागा। बेशरम हो रहे। बजरंग का कड़ में दर्द हो रहा है, दवाई दिवा लेना उसने एक बार। क्यों, उसने अस्पताल का कोन बेरा, आप लिया होगा। कड़े हो खत्म सिंह है। संदीप है, तेरा जीजा लागा सै, न्यू किस तरह बोला तू? ठीक बोलूं हूँ, वो दबदा होगा, मेरी बेबे कोनी दबे। अरे की बात पे ठीक सै, शेर की बेबे है, डरदी कोनी। अरे तो बेटा क्या हो गया, क्यां तै इतना गुस्सा हो रहा है? क्यां तै के, मेरी बेबे गेली रोला क्यां तै करया? जिकरा करेगी बातां का, ठीक सै खोटल है। अरे के खोटल हो था संदीप, क्यों बातां ने बढ़ान लाग रहे हो बेटा? बात भी हम बढ़ावां हां। और के? एक तो गाम की गाम का काम, और ऊपर तै म्हारी पहले उनके लिए आँख कोन मिलदी, और ये किमे किमे कह क्या उनके बारे में। मेरी बात कोई गलत कोनी सुना के आई। भाई, खोट तेरे जीजा का था, पर तेरी बेबे नै नी कह के आणी थी उसती आच्छी भूंडी, बहुत घणी गाल दे के आई है या। जीजे का भी कोई खोट कोन था माँ, दाब्बा दाब्बे है। वा थी किसे छोरे गेले, अर इसने देख ली, धमकाण लग गया, तो उसते पहले आके घरां बता दी। या नई बात कड़े तै आगी बेटी? बाबू, साची बात या सै, थारे बेटे ने देख ली वा किसे और गेले, अर उसने घरां आके आपके बाप आगे उल्टी सीधी सेक लगा दी। फिर पंचायत में क्यों चुप खड़ा रहा, बताई क्यां तै कोनी? बाबू, जाणदा कोनी उसने, इज्जत के झंडे बांधे था, कदे मेरी भाण की इज्जत चली जा नै, आपकी चाहे उसकी, भलाई उठ जाओ। बेबे, मन्ने कोई मतलब कोनी के कोई कुआं में पड़े अर के झेरां में। मौसा, नू बता, मेरी बेबे पे क्यों हाथ ठाओ बार बार? कोनी ठावांगे, क्यों फालतू बोले है? फालतू भी मैं बोलूँ हूँ। आजकल भलाई का जमाना कोनी, अपनी इज्जत बचाणी मुश्किल हो रही है। गाम का ठेकेदार बणन में किम्मे कोनी धरया। अपना कुणबा है बाबू ये तो। पर कुणबा आळां नै राख ली भाई, हैं? तन्ने जान तै मारण नै हो रे, उन्हां न्यू तो ना देख्या कि थारी का कसूर था। सारे एक से थोड़ी होया करें माँ। बांध लिया बुराई का भरोटा। हांडे जा दुश्मन बण्या इब उनका। कोई फायदा कोनी बाबू, यो कोनी मानना अपनी, आपां दुश्मन हां इसके। अरे उस दिन म्हारा मुंह फूक देंदा, सारी सच्चाई बता देंदे। बाबू, किस तरह बता दूं? गेल सी देख्या कोन तन्ने? बाहरले घरां में वा छोरी थी, आखिरी में बेचारी रेल तले कटी, इतनी बेइज्जती होगी थी उसकी गाम में। ठीक है छोरा। हाँ बेटी, जब सारी बात दब गई थी तो तन्ने के पतिये पाणे जरूरी थे उसके आगे? क्यों माँ, हम बेइज्जती क्यों करवावां भरी पंचायत में? ए तो म्हारे तो बैर बंध गए बे, मार देंगे काल नै इसने, क्यां के लागेगी? लाग रे हां, मैं कोनी सुणूं किसे की। ए बेटी, टेम खराब आ रहा है आजकल, चाहे माणस मरया पड़्या हो, आँख मीच के धोरे तै लिकड़ जाओ। न्यू कहो, हमने तो किमे देख्या ए कोनी। आंखां देखी माखी कोनी खाई जा बाबू। हाँ, तू तो घूंघट काढ़ के लिकड़ जाइए, इनके फूट जाएंगे सिरे, मरवा दे इन्हें। हद होगी माँ, सारे मन्ने कहण लागे। बेबुद्धि आले काम करे जागी। बता भई संदीप, इब किसकी गलती है? मौसा, एक बात बता, आज तो मेरी बेबे ने कह ली, तड़कै कोई और जिकरा करेगी, वो किस किस का मुंह बंद करेंगे? भूंडा माणस के जिकरे उठ्या करें। बेटा, यो छोरी का मामला है, जितना दूर रहे ना उतना ही ठीक हो है। एक सा करणा इनका। बैठ जा, चा चू पी ले, गरम ना हो, बैठ जा। अरे बेटा, बाहण बेटी तो सबकी बराबर हो है, चाहे गाम की हो और चाहे काके ताऊआं की हो। फिर उनने कोनी दिखे काके ताऊ, जो थारे ढूंढ में पंचायत कर ली थी? ठंडा ले आऊं, चा पीऊंगा? पी रखी है, चा कोनी पियाता, दूध ताता करवा दे। चाले कर गया, खाकड़ पाका गाड़ा है। ना। चा से दम ना है। ठीक सै। गला घणा पाड़ लिया भाई, ल्या दे दूध करवा गरम, जा। मेरे घर के तो कोनी मानते अपने ब्याह ने। घर के मेरे भी कोन्या माने। बस तो, इब एक ए रास्ता बचा है। के? आ गया वो टेम, घाल ले अपने कपड़े बैग में अर चाल, अपनी दुनिया आप ही किते और बसावांगे। मतलब, घर तै भाजेगा? और कोई रास्ता दिखे है तने? तो ठीक सै, मैं के नाटू हूँ, पर पहले ही सारी व्यवस्था कर लिए अपनी। चिंता ना करे, वो काम मेरा है, सब सेट हो जाएगा, फिर मैं तने बता दूंगा। मिल लिए जड़े मिले। ठीक है, मैं चालूं, तू एक दो मिनट बाद आ जी। हे रै बंजर खेत पड़्या सुन्ना यो, बाट देख रह्या सामण की। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया, घटा उठ री बरसण की, घटा उठ री बरसण की। या उम्र नहीं सै तरसण की। हाँ। ये वो जो छोरा था उस दिन। कौन छोरा? तमन्ना के लिए कौन बताऊं था? अच्छा। हाँ। यो आड़े के करे है? उनके खेत पड़ा आगे ने, वा भी आंदी हुई गेल गेल आड़े ही। अच्छा, खेतां में मिलण लग गई। और देख वा आगी। ये छोरी ने तो हद ए पार कर दी। और शरीफ इतनी बने, देख ले। बता देने करने। पागल हो रहा के? बाबू ने के कही थी, याद सै? मरण दे, आपां ने के करना, अपना काम कर ले। दूध तो अपनी ही हो है। एक बात बता, पहले भलाई करी थी, मिल गया इनाम, अर माने कौन गा तेरी इब? काट ले अपने धान। थोड़ा ऊपर ने। उरे? थोड़ा इस बड़ ने। हाँ, आड़े। मन्ने के बेरा पाटेगा, डॉक्टर के दिखा आओ। डॉक्टर कोनी, मेरे ख्याल मन्ने इसा लागे यो काम कुम का है, काम करा ने कई दिन में करया है। फिर दवाई तो ल्याणी ए पड़ेगी, न्यू मूधे लेटे के काम चाले है, फिर मानने भी किसे की। ठीक सै, जाऊँ हूँ तो, और कास करण लग जा है। यो घणा हो जाएगा ना, फिर बैठे रहिए आड़े। तू परा हो, हटिए, खड़ी हो। जाऊँ हूँ। ठीक सै। फिर न्यू छो में आके के जाओ हो, दवाई तो ल्याणी ए पड़ेगी। तै करा छो में तो, दर्द में भी खोटी करण देने। अरे, के उड़ांदी हांडै तेरी बहू? मन्ने न्यू सुणी एक दो जणा आगे और भी कही है। भाई, उसकी तरफ तै मैं माफी मांगू डिम्पल, आगे कोनी कहूगी, ठीक सै? तम माफी आले काम कोनी कर रहे, तमने तो म्हारी इज्जत उड़ाणी है। आगे कोनी हुई इसा काम है, आखिरी गलती थी या। हाँ, सही है, थारी आखिरी गलती थी। हाँ, होया के दर्द? सिर में मार इसके, सिर में, जद मरेगा यो। अरे जान तै मारे तै इसने के बेरा पाटेगा, जब खटोली में पड़्या पड़्या टसकेगा ना, जब बेरा पाटेगा इसने, अक किसे की इज्जत के हो है। चल बाबू। बहारां दे विच तू आके। बजरंग है, बजरंग है, बजरंग रे। हेलो, ताऊ। बजरंग बेहोश होया पड़्या आड़ै लीला के घर आगे। तावले आओ। अच्छा रे, सुणै है के बजरंग की माँ? के? बहू कड़ै गई? खड़े हो बजरंग, खड़े होने की कोशिश कर। आगे तो संभाल इसने। खड़े हो। के हो गया रे इसका? के बेरा भाई। रुक जा, रुक। आराम तै। रुक जा तो। कुंडू आए थे। कुंडू नै मारी। हाँ, देख। ओहो, घणा फोड़ रखा है तो। नीचे ठा। बेटा, इसने गोदी ठा ले। आ जाओ। ताई, डॉक्टर नै नू कही है, अक खुराक का विशेष ध्यान रखना है। जितना ज्यादा हो ना, उतना ज्यादा दूध प्याणा है इसने, क्योंकि उसमें कैल्शियम हो है, हाड़ तावले मजबूत होंगे। ठीक सै बेटा, इब तो चाहे इसने किम्मे खुआ ल्यो अर किम्मे प्या ल्यो, तोड़ गए वो तो अपनी जाण में। मैं पंसारी कै तै वो ल्याऊँ हड़ जूरी। ताऊ, जो डॉक्टर नै बताई है, तम पहले वो काम तो कर ल्यो। ना, यो तो देसी वैद न्यारा बणेगा, उस तै के होगा? बहुत अच्छी चीज हो वा। म्हारै तो कोई भी चोट लाग जांदी, हम या हल्दी अर या हड़ जूरी, ये ले लेंदे, ठीक हो जांदे। ठीक सै ताऊ, तेरा जी में है तो वा भी खुआ दिए, बाकी डॉक्टर आली दवाई बंद ना होण दिए। बाकी बजरंग, बड़े हड़ खाए थे यार, बहुत घणे मार राखे हैं, देखिए। बेटा, वो तो अपनी जाण में इसनै मार के गेर गए, फिर म्हारे करम सोले थे, बच गया यो। उनका कोई कसूर कोनी माँ, उसकी जगह मैं होंदा ना, मैं भी यो ही काम करदा। अर भाण की इज्जत बात आए पाछे कोई बर्दाश्त कोन करे। इसा के कर दिया था? इसने भाई गाल में रुक्का मार दिया था। अब बिटोड़ा में किते मेली चाची होगी, सारा गाम में होगी भाई फिर वा। अगले भी के करें भाई, आपकी जगह आप सही है मैं तो। फिर मन्ने के बेरा था, ओड काम हो जाएगा। वाह बेटी, सुक्की पराल नै तिल्ली भी दिखाओ है, अर फेर नू कह आग कुकर लागी। जब गाल में खड़ी होके किसी भाण बेटी की इज्जत उड़ाओगी, तो कौन घाट घालेगा? बाबू, होगी गलती। या गलती सै, इब भुगते जा, अधमाणस करके गेर दिया यो, दोनों टांग तोड़ राखी है इसकी, माड़ी बात कोनी। साबत कुणबे नै समझाई थी तू बैठा के, तेरा भाई आया उदने, अर फेर भी तेरै अकल नी आई, जा जा टिकली लगावै उनकै गेल्लै। अर न्यू कहा करै भाभी, कोई बात दाबण की भी होया करै। इब तो समझ में आवेगी इसकै। ठीक सै ताई, मैं चालूं हूँ। ठीक सै बेटा। दे दियो टाइम पर। ठीक सै भाई, गेड़ा मारदा रहिए रे। ये दर्द होणा इसका लिख रहा था, भुगतना पड़ेगा। लिख लिया। जल्दी आ जा यार, 5:30 हो गए, 6:15 की तो ट्रेन है। हाँ तो चाल फिर। के रे यार? सारै देख्या है बाबू, कित्ते कोनी पाई, बेरा कोनी कड़ै चली गई वा। भाई, गाम में टोहे तै के होगा, बाहर ढूंढ के आओ, बैग भी कोनी घर नै और कपड़े तो सारे संगवा के ले जा रही है वा। माँ, मन्नै मोबाइल नंबर भी मिला के देख्या है, स्विच ऑफ आवै उसका। स्विच ऑफ पे आवै भाई उसका, पहले थामनै मानी कोनी, मन्नै कितनी कही। अरे के कही, तन्नै ढंग तै मुंह माथा फूक्या कदे म्हारा? और इस ढंग तै के बताऊं माँ, कितनी बार तो कहा करता, इसनै घर नै राख ल्यो, थमनै मानी मेरी ना, तू तो बाळक सै, तू तो बाळक सै। छोरी नै नाक कटा दी म्हारी तै, ना किते उठण जोगा छोड़्या, ना बैठण जोगा। अरे के सोची रै उसनै यार? ए बाबू, के बताऊं, इसकी बात पहले मान लेंदे ना तो ठीक होंदा। ना भाई, मेरी क्यों मान ल्यो? ना बेटा, हमनै मान लेणी थी। उस पै आंधा विश्वास करया हमनै हमेशा। तेरे गैल मार पिटाई करते, उसनै कुछ करया करते। लाडो बिगड़ गई लाडो म्हारी। तो बाबू, बोले एक सै म्हारा लाडो कोडो, एक सै, दाऊं राखांगे, दाऊं राखांगे, राख ल्यो, किसनै राखोगे? तो इब करां के, उसनै टोहां कड़ै, न्यू तो बता। तो भाई, बजरंग देख्या था वो छोरा, वो ही बता सकै कौन है। बाबू। बाबू, चाल उसके धोरै चालांगे। हाँ रे, उसकै इतनी चोट मार रखी हमनै, क्यूकर घर नै बड़ांगे? बाबू, हाथ जोड़ लेंगे, पैर पकड़ लेंगे, गलती मान लेंगे अपनी। चाल, वो बता दे तो किमे। बाबू, वो भाई बता देगा, नाटै कोनी। चाल एक बार तू। वो भले माणस सै। चाल भाई, आजा बाबू, तावळा। दर्द तो है ही बे। फिर थोड़ी कोशिश करोगे जब ए तो दर्द खत्म होगा। इसमें घणा है। हांडदे फिरदे तो होए कोनी, धक्का तो ठाणे पड़ै हो। बेरा ना खाट इसी पकड़ ली। हंडाण लाग रही तै। ठीक सै, न्यू ही होगा आराम। अड़ै के करण आए हो चाचा? बेटा, वा तमन्ना घर नै कोन्या। फेर? बजरंग तै बूझण आया था मैं। इब तो चाचा इसकी टांग टूटी पड़ी इसी, यो ना भजा के ले गया। भाई, वो तमन्ना गेली कौन था उस दिन? मन्नै लाग्गै वो भजा के ले गया है। हमनै के बेरा कौन था अर कौन नी, हमनै कोई लेणा देणा कोनी किसे तै। डट जाया कर। उस दिन मैं कहूँ था ना, बता द्यां, खेत में देख्या था वो छोरा। अर ये मान ले, अरे या हालत के जिम्मेदार ये हैं। किमे बात कोनी, अपणा फर्ज था, अपने बताणी चाहिए थी। बेटा, तन्नै तो अपणा फर्ज निभाया था पहले भी, पर हम ना निभाण पाए। हमेशा तेरे ऊपर शक करया, उस छोरी की माने गए, और आज देख ले उसका के नतीजा लिकड़या है। बेटा, तन्नै बेरा हो तो बता दे ना, किस गाम का सै वो? ये फेर लठ मार मार बूझ ले, कित गई है तेरी छोरी? के लेण आई बाड़ै? शर्म लिहाज सै के ना किमे तेरै? माँ, डट जा। तन्नै बेरा इनके दिल पै के बीत रही है। तो जब कोनी दिखै थी के, जब बताया करते इन्नै? उस बात के ये कसूरवार हैं, इननै सहारा दिया छोरी ताईं। ताऊ, हम कसूरवार हैं, इस्से मारे आड़ै आए हां। उसके क्यों ना तोड़े हाथ पांव थमनै इबे, जो भजा के ले गया, उन्नै मार दियो और जान तै। माँ, इन्नै बेरा है। अर चाचा, देवसर का छोरा था वो। अर भाई, इनमें तो बणगी। इस काणी तो या सीख मिलै है, औरां में न्यू नहीं बणै, क्योंकि जो बतावै है ना, आजकल के चाल रहा है, लोग उस पर शक करण लाग जा हैं। आपकी छोरी की मानेंगे, न्यू कोनी देखैं भाई सच्चाई के है। तो हम इस काणी तो या बताणा चाहवां हां, कुछ भी हो, जो बताणा हो ना, बात की तहकीकात करो। बिल्कुल, बात की तहकीकात करो। वो बेशक झूठ बोलदा हो या साच बोलदा हो, बात खुलेगी ना जिबे बेरा पाटेगा। आंख मीच के किसे पे विश्वास ना करो, चाहे जामे होड़ी छोरी हो, चाहे दूसरा हो। तो भाई, थम समझ गए होगे लगभग, कुंडू किमे कहना चाहो, इसका मुंह हाल है भीतर भीतर। बोल कुंडू, के कहता? नहीं, मैं तो नुए कहना चाहूँ हूँ, आप बहुत बढ़िया सपोर्ट करण लाग रहे हो हमारे चैनल ने। इसी तरह भाई सपोर्ट करते रहो, सब्सक्राइब करियो, शेयर करियो और लाइक करियो, कमेंट जय हरियाणा, जय भारत।